सतय लोक में सहाजन बने तय गिरदमा बने घासीदास हो। उड़य डबरी में संत बने तय सतपुरुष महिमाया पार हो। पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। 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 पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। सतपुरुष सतनाम के संदेश ला बगराए बा। नाम पान दिए गुरु हंसाला उबारे बा। नाम पान दिए बाबा हंसाला उबारे बा। सतपुरुष सतनाम के संदेश ला बगराए बा। नाम पान दिए गुरु हंसाला उबारे बा। नाम पान दिए बाबा हंसाला उबारे बा। तन में बसाई सतरूपी ज्ञान ला। पैया पारों में कमलदास गुरुला। पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। धरी कलम चलाए करे ते हाँ लेखला। कौन गुरु तन समाये माने ते हाँ सेखला। कौन गुरु तन समाये माने ते हाँ सेखला। धरी कलम चलाए करे ते हाँ लेखला। कौन गुरु तन समाये माने ते हाँ सेखला। कौन गुरु तन समाये माने ते हाँ सेखला। तन में बसाई सतरूपी ज्ञान ला। पैया पारों में कमलदास गुरुला। तन में बसाई सतरूपी ज्ञान ला। पैया पारों में कमलदास गुरुला। पैया पारों में घासीदास गुरुला। पैया पारों में अमरदास गुरुला। पैया पारों में बालकदास गुरुला। पैया पारों में आगरदास गुरुला। पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। पैया पारों में कमलदास गुरुला लिखे हवे ग्रंथ विजय सतगुणला। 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 संत कमलदास गुरु की जय।